بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. سورة التكاثر مكية. همزة لام زبر ال. ها खड़ी زبر ها. ال ها. काफ पेश कु. अल हाकु. मीम ता पेश मुत. अल हाकु मुत. ता जबर ता. अल हाकु मुत्ता. काफ अलिफ जबर का. अल हाकु मुत्तका. सा पेश सु. अल हाकु मुत्तकासु. ओ पेश हु. अल हाकु मुत्तकासुरु. आगे वक़फ. अल हाकु मुत्तकासुर.